अल्लाह ताला जी ज़ाते बाबरका फरमा आलिमुल गैब रब आया मो रब के खबरा जदा मुझो महबूब दुनिया वारन के गड करे ॿुधाईंदो ऐ दुनिया वारो महारात जे थोड़े हिस्से में नबुवत जे 12 साल यानी महबूब की उम्र तकरीबन 52 साल थी हुई। इशा की नमाज रजबुल मुरज्जब की 27वीं दी रात इशा की नमाज अल्लाह जा महबूब पढ़ाए करे फरमांदा मैं उम्मे हानी के घर में सुतो पियो हम रब फरमाए जिब्रील जी रब जलील सतनी आसमान में मलाइक सगोरा के रुकू में के सजदे में के क़याम में के जिक्र में के तस्बीह में के तालील में जी मुझा मौला रब ने सबनी मलाइकन के जो तज रुकू के छड़े दियो अज क़याम के छड़े दियो अज तस्बीह के छड़े दियो अज तालील के छड़े दियो सब जो सब बस्ता थी करे मुझे दिल में हबीब जे मथा दुरूद जा नजराना पढ़ंदा रहो। अज खुशी की रात महबूब जे अम की रात इस्तकबाल में भी ओ जी मुझा मौला अल्लाह फरमान जन्नत जे रिजवान के तैया जन्नत के सिंगारे छड़े जी मुझा मौला जन्नत जा दरवाजा खोल राय छड़े पूरो मिलमान के तैया त महबूब जे इस्तकबाल में जे उम्दा लिबास से बेतन फरमान जी मुझा मौला अल्लाह फरमाए जिब्रील जहन्नम जे दारो के तैया जहन्नम जा दरवाजा बंद करे छड़े जी मुझा मौला अल्लाह फरमायो ओ जिब्रील जमीन जे तक ते लही व उन्हन समूरे निजाम के साकत कराया जेके आराम वारा आराम में जेके सफर वारा सफर ते ओ जेके जेके दुनिया में कब्रिस्तान में अजाब में मुब्तला महबूब जे करे जे अजाब भी खत्म कराया ओ मिकाईल जे रोजी दी तकसीम के छड़े दे ओ इसराफील जे सूर फूटण के छड़े दे ओ इज़राइल जो रूह कब्ज करके भी छड़े दे जिब्रील वली जमीन जे तक ते लही व जेके जेके नबी सगोरा कब्रिस्तान में मदफून समी के सुजाग करे मस्जिद अक्सा में मुझे दिल पर हबीब जे इस्तकबाल लाए भी हारिया जी मुझा मौला बे को हुक्म अल्लाह फरमायो जमीनी निजाम के साकत कराया जी मुझा मौला अल्लाह फरमाए हाने अकेलो न 70,000 नूरानी जन्नत वठ जी मुझा मौला जन्नत में वने 40,000 बुराक बैठा दई हसीन जमील बुराक मुझे महबूब जी सवारी जे लाए काए वने करे मुझे दिल पर हबीब के सुजाग करे पैगाम दई उते वठी आज ते दुनिया वारन मा को पहुंचो ई ना है। हजरत जिब्रील जन्नत में दुआ एक बेगा वडी कसीनो जमील बुराक बैठा हिकड़े दे निहारे वरी बे दे निहारे अन्ना उन खा वधी को सीनो जमील वरी ते दे निहारे अन्ना उन खा वधी को सीनो जमील अज तो मोदे लाए इम्तिहान जो दी जिब्रील थो जे हिकड़ो काए विंदम रब मयार दी दो जिब्रील ही छा के अन्ना बया सोना बिटाए सोचींदो अंदर विंदो आ दिसे थो पियो हिकड़ो बराका अखड़ियन में लुड़क कंधड़ो झुकायूं बिठो आ जिब्रील तो जे बराकी ते जन्नत में तो खुशी ही खुशी होंदी आ हिते त गम न हुंदो आ हिते त दर्दी न हुंदी आ हिते त परेशानी न हुंदी आ बुराक छो पियो रही जे तो जिब्रील पंहिंजो कम कयो हलियो वने मुझे दर्द खे छड़े दे हजरत जिब्रील तो जन्नत थी तो सदे तुझे दर्द जो इलाज मां कयो सुभान अल्लाह। हजरत जिब्रील अमीन के बुराक थोते चोए तो जिब्रील तदा रब साखे खलक्यो हो तदा रब साखे पंहिंजे हबीब जी गाल चई हुई मदीने जे मीर जी गाल आमना जे लाल जी गाल कई हुई
महबूब जो इसमें ग्रामी मुझम कुर्ब में कैदी थी वना हाने उन दिल बरा हबीब जी मोहब्बत में थोरोवा ही भाग अले के जावरंदा जो महबूब जी सवारी जे लाए तो काहे दीने मातना का महबूब जी मोहब्बत में गिरफ्तार आया जितना तू मुझे दर्दन जो इलाज करी त करे सगी तो तू मुझे मेहरबानी करी त करे सगी तो तदा मरहूम गुलाम नबी रहमतुल्लाह अलैहि में लफ्ज कया मोते बे मेहरबानी सदको सिवा करे बन मौला इलाज आया मुझी दवा करे वजा मुझे मेहरबानी ॾाढा सुभान अल्लाह चओ ना तो तवड़ी आ पर अन्या इहा ॻाल्हि भी अर्ज़ रखां त जे दिल में इश्क हूंदो थो न वो यार सां मिलंदो आ तॾहिं बि रोईंदो आ जे विछड़ंदो आ तॾहिं बि रोईंदो आ जिना दिलां विच इश्क समाना रोना कम उन्हा मिलदे भी रोंदे विछड़दे रोंदे रोना कम उन्हा असांजे ज़िले नौशहरे जे वरी बे शायर में दां कई ॿुधंदव मरहूम हाजी सफर तगर बे दिल खे दिल जा ॾिनी छा थो चए मुझी दर्द वदी दिल रोन घणो जे अचनी नथा त पोइ मां छा कयां सवे कासिद तांग नियापम गुम जे पुजानी नथा त पोइ मां छा कयां एकड़ो ही मिसरो पर वडे कमाल जी बेबस त उठन बेबार छजा असा यार जे बस अखदार छजा ओ नकी गम थो वने नकी दम थो वने बई जे फुटानी नथा त पोइ मां छा कयां बड़े थकजी पिया हो चो सुभान अल्लाह अल्लाह खुश कंदो पर हाणे बस किसे दे नथो वञा मुख्तसर तो कया त रब छो पंहिंजी पाकई बयान फरमाई तवज्जो मोडे दे जा हुजूर सल्लल्लाहु रब थो चे मां आलिमुल गैब रब आया मूंखे ख़बर आ जॾहिं मुंहिंजो महबूब दुनिया वारनि खे ॿुधाईंदो आहे दुनिया वारो रात जिब्रील आयो मूंखे सुजाग कयाई मस्जिद हराम में नफल पजम जन्नती अमामो पातम जन्नती लिबास दे बेतन फरमायम बुराक वारी सवारी ते सवार थी सफर शुरू कयम मदीने में भी नफल बैतुल लहम में भी नफल सफर कंदे कंदे मस्जिद अक्सा ताईं आयम कमो बेश 1,24,000 अंबिया किराम बिठा हा हजरत जिब्रील आजान ॾिनी तकबीर चई सोचा पे तो वडा वडा नबी जलील कदर नबी बीठा केर मुसल्ले ते बींदो जिब्रील मुझे हाथ के पकड़े करे रस्तो करे सोना बे जे लाए मुसल्लो न जे इमामत कराई दो त मदीने वारो साईं इमामत कराई दो मुझो महबूब दुनिया वारन के बुधाई दो मस्जिद अक्सा ताईं मान नमाज पढ़ाई मान
उन्होंने खिताब कया मां खिताब कयम मथे पेरे आसमान ते आदम अलैहिस्सलाम सा कचहरी कयम बे आसमान ते ईसा हया अलैहिस्सलाम सा कचहरी कयम टे आसमान ते यूसुफ अलैहिस्सलाम बाद रिवायत मुताबिक यूनुस अलैहिस्सलाम चौथे आसमान ते इदरीस अलैहिस्सलाम पंजे आसमान ते हारून अलैहिस्सलाम सा कचहरी छहे आसमान ते मूसा अलैहिस्सलाम सते आसमान ते डारे इब्राहिम सा कचहरी कयम जन्नत जा तबका जहन्नम जा तबका तो घुम सिदरतुल मुंतहा जा शेर कयम 14000 हिजाबात तय करे ला मकाते वनी करे रब जा दू दीदार करे मोटी आयम त बिस्तरो बे गरम कड़ो बेल दे पियो वुजू वारो पानी में हले पियो जदा मुझो महबूब दुनिया वारन खे ॿुधाईंदो दुनिया वारा न मञींदा इनकार कंदा तकज़ीब कंदा मुंहिंजी पंहिंजी पाक हिन जे करे थो बयान कयां त मुंहिंजे महबूब पाण मेराज न कयो आहे मेराज मां रब करायो आहे जेकॾहिं मुंहिंजे महबूब जे मेराज जा इनकारी थींदव पोइ रब जे कुदरत जा इनकारी थींदव हालांकि मां रब जो ऐलान अल्लाह अला कुल्ल शैइन कदीर मां रब हर शइ ते कादिर आहियां तव्हां खां तो पुछां त रब कादिर आहे या न हथ खणी जवाब ॾे सब शइ ते रब कादिर आहे तवज्जो मूं ॾे ॾिजां रब जे कुदरत जा ॿ टे मिसाल रब तो फरमाए जेकॾहिं मां अल्लाह हज़रत आदम अलैहिस्सलाम खे बगैर अबे अम्मा जे पैदा कया करे सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत नूह अलैहिस्सलाम जे बेड़े वारन खे बचाए बिन खे हलाक कया करे सघां थो जेकॾहिं मां अल्लाह लूत अलैहिस्सलाम जे कौम जी चकी खे ॻोठ खे मथे खणी वरी ऊंधो दबालत करे तबाह कया त करे सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत सालेह अलैहिस्सलाम लाए पके पत्थर मां ॾाढी गड्ढा त कढी सघां थो जेकॾहिं मां हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम लाए बाग खे गुलो गुलजार कया त करे सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम खे छुरियुनि जे हेठां बचाए वरी ज़बीहुल्लाह जो लक़ब ॾियां त ॾेई सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत यूनुस अलैहिस्सलाम खे मच्छी जे पेट में 40 रातूं रहाए वरी जिंदगी अता कया त करे सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत उज़ैर अलैहिस्सलाम खे 100 साल रूह कब्ज़ करे मौत ॾियारे वरी जिंदगी अता कया त करे सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम खे भाइरनि जे ज़रिए खूह में उछलराए वरी वक्त जे मिस्र जो बादशाह बनाया त बनाए सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत मूसा अलैहिस्सलाम लाए पके पत्थर मां पानी जा 12 चश्मा गड्ढा कढी सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी लठाणनि सां दरिया मां 12 रस्ता गड्ढा कढी सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे इशारे सां मुर्दा जियारे सघां थो ईसा अलैहिस्सलाम जे हथ ठाहियल पखी जे गोते खे पखी जी जिंदगी जा ॾेई सघां थो जेकॾहिं मां अल्लाह हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे इशारे सां मादरज़ाद अंधा सजा कया करे सघां थो ईसा अलैहिस्सलाम खे बगैर अबे जे पैदा कया करे सघां थो एॾे वॾे आसमान खे मां रब करीम बगैर थंब थूणी जे बीहारियां त बीहारे सघां थो पोइ मां अल्लाह पंहिंजे दिलबर हबीब खे ला मकां ते घुराए दूबदू दीदार कराया त कराए सघां थो व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन उथी बिहो ब में सलात मुस्तफा